मैं बहुत समय बिताए हूँ आप ला ये बतात होए कि आप ला अपन मुंह ले का नहीं बोलना है। फिर भी मैं पसंद करहूँ कि आप वो बात मन ला ध्यान देव कि जे मैं आज कहे वाले हूँ कि आप ला अपन मुंह से का बोलना है, काबर कि यदि आप सही चीज करे लगहू, त आप गलत चीज मन बर कोनो भी जगह नहीं बचाहू। का आप सब समझ गए हो? अतका ही नहीं, मोला लगथे, हमर बर बने होही, हमन ला जीवन भर ध्यान रखे ल चाही, सकारात्मक बात मन के हमन ला का करना है। मोला लगथे कि वो आत्म सुरता करे जैसे है। ओकर से जे हमन हर समय सोचथन, बने होही कि मैं ना करों, कि बने होही ना करों, मैं नहीं कर सकथों, ये ज्यादा उत्साहित करे होही, यदि हमन वो बात मन ऊपर ध्यान लगन जे हमन ला करे ल चाही। ठीक है, अब हमन छह ठन बात के बात करत हन, जे आप ला अपन मुंह ले कहे ल चाही, और यदि आप ये चीज मन ला करत रहू, त आप वो चीज मन ला नहीं करहू, जे आप ला नहीं करना है। पहली बात, और मैं नहीं जानथों आप ला पता है या नहीं कि आप करा समय है कि नहीं, ये आपके जीवन में चीज मन ला सच म हिला के रख देही, अउ आप म एक ठन नवा सामर्थ शामिल कर देही, जे शायद आप करा कभू नहीं रहिस। आप ला लगे रहिना है हर चीज ला आशीषित करे म, जेला आप संभाल सकथो। आप करा सामर्थ है आशीष दे के अउ श्राप दे के। गिनती अध्याय 6, वचन 22। बड़ झन कलीसिया मन म सभा के अंत म पासवान अइसे नइ करथे। फिर मैं जे कलीसिया में लंबा समय तक जात रहेंव, उहाँ पर वो हमेशा आशीष देत रहिस, अउ तब मोला अतका ज्यादा ज्ञान नइ रहिस कि एकर तारीफ करंव या एला ग्रहण करे बर सच में अपन विश्वास ला काम ऊपर लगांव। फिर वास्तव में परमेश्वर हारून याजक ले कहे रहिस कि ऊ एला इजरायली मन ऊपर कहे, आज सभा के अंत में मैं आपके जाए ले पहिली मैं एला आप ऊपर कहूँ अउ मैं प्रार्थना करहूँ, ताकि आप सबो आशीषित हो, काबर कि मोला यकीन है, मोर म अइसे करे के सामर्थ है, ई ओहदा के खूबी के कारण जेकर ऊपर मैं खड़े हूँ, परमेश्वर के वरदान द्वारा। अउ परमेश्वर ह मूसा ले कहिस, हारून अऊ ओकर लइका मन से कहिस कि ते इजरायली मन ला ई वचन मन से आशीर्वाद दे करेव कि यहोवा तोला आशीष देवय अऊ तोर रक्षा करय, तोर देखभाल अऊ तोर ध्यान रखय। यहोवा तोर ऊपर अपन मुख के प्रकाश चमकाय अऊ तोर ऊपर अनुग्रह करय। यहोवा अपन मुख तोर डहार करय अऊ तोला शांति देवय। ई रीति ले मोर नांव ला इजरायली ऊपर रखव, अऊ मैं एला आशीष दे करहूं। परमेश्वर कहिथे कि प्रभु तोला आशीष देवय, रक्षा करय, तोर देखभाल करय, तोर ऊपर अपन मुख चमकाय। आपके जीवन ऊपर कतेक अद्भुत बात कहे गए, फिर भी हमन वचन मन के सामर्थ मन ला नहीं समझथन। फिर मैं एला घलोक नहीं पाए रहेंव कि वो का करथे, अऊ ओकर ऐसे करे के बावजूद मैं ह संदेह करेंव, शायद ये अइसने रहिस कि जे ओहा पासवानी के पाठशाला में सिखाए होही, जेला आप ला हर सभा के समाप्ति ऊपर कहल चाही। फिर शब्द मन के पाछू विश्वास जरूरी हे, तेकर सेती मोला ये समझाना बने लगथे कि मैं आशीष मन ला आप ऊपर कहे वाले हूँ, और मैं चाहत हूँ अब आप अपन मन बना लेव कि अब मैं अइसने करूँ, तो आप एला विश्वास ले ग्रहण करो अपन जीवन में, काबर कि मोर मानना है कि हमर करा अधिकार है वो सबो श्राप ऊपर जेला आप अपन आप ले मुक्त करे हो, वो गलत शब्द मन के द्वारा जेला आप बर अउ आपके बारे में कहे गए रहिस। ठीक है, अब ठीक है, दूसर बात ई है, हमन ला अपन मुंह के द्वारा सच म व्यस्त रहना है। ई कोनो नवा खबर नो है, फिर भी कुछ अइसने है जेला आप पर्याप्त रूप ले नहीं जानथो। भजन संहिता 104 म बाइबल कहथे, हमन धन्यवाद पूर्वक अइसे कहन, मोला ई बने लगथे। भजन संहिता 119:62 में दाऊद ह कहे, मैं आधा रात के तो धन्यवाद करे ल उठूं। ई बड़ मौलिक है। आधा रात बर अपन अलार्म लगाओ, धन्यवाद परमेश्वर। सिर्फ कल्पना करो, सिर्फ कल्पना करो, ओहा कहिस, आधा रात के मैं उठूं, ओला तय करे ल पड़िस, मोला नहीं पता आप करा अलार्म ओकर करा है कि नहीं, अलार्म घड़ी या नहीं, फिर ओहा तय करे रहिस आधी रात परमेश्वर ला धन्यवाद दे के कि ओकर संग का होए वाले। वो व्यापारी संग जे व्यवसाय चला के कोशिश करथे या वो व्यापारी जे व्यवसाय चला के मुनाफा कमाए के कोशिश करतिस। यदि वो अलार्म सेट करत रहिस हर 3 घंटा में बजे बर, वो अपन कार्यालय में माड़ी ऊपर आके परमेश्वर ला धन्यवाद देथे। चलो अभी। हमन ला सुरता रखना है कि के नियंत्रण में है। पौलुस ह कहिस, "मैं तोर बर धन्यवाद देल बंद नहीं करथों।" वो अपन सेवकाई के सहयोगी मन के बारे में कहथे, मैं आप ला कुछ बताल चाहत डेव, अउ मैं अपन सहयोगी मन बर नियमित रूप ले परमेश्वर ला धन्यवाद देथन। अउ तब भी जब हर सुबह मोर आशीष दे के समय होथे, मैं खाली बच्चा मन ला आशीषित नहीं करथों, अपन सबो सहयोगी मन ला आशीषित करथों, अउ उ सब के जे हमर संग काम करथे सुसमाचार के प्रचार में। तेकर सेती मैं कहिथों कि आप आशीषित हव। कुलुस्सिया 1 में पौलुस कहिथे, "हमन तुम्हर बर निरंतर धन्यवाद करथन।" तीसर बात जे आप ला अपन मुंह ले कहना है, उ है उत्साहित करना, प्रशंसा करना, बढ़ना। मयारू प्रभु, एती ओती बड़ निराशा होवत हे। हमन ला लोग मन ला उदास अउ निरुत्साहित नइ करेल चाही। फिर यदि हमन लोग मन ला उत्साहित नइ करबो, त ओमन निरुत्साहित हो जाही। त्यागे के पाप झन करो बने। वाह, मैं ह कुछु भी नइ कहेंव। कभो कभो इही परेशानी होथे कि आप ह कुछु नइ कहेंव। अइसे नो हे कि हमन जे कहेन उ गलत हे, फेर हमन जे नइ कहिथन उ सही हे। अइसे सोचे म कुछ समय बिताओ कि कोनो इंसान बर हमन जीवन कइसे हे, कइसे हमर जीवन हे कोनो इंसान बर। हालेलुया। मैं ह डेव ला धन्यवाद देथों, काबर कि सबो समय ऊ कुर्सी ऊपर बइठे रहथे चुपचाप। शायद लोग मन ई बारे में ना सोचे, फेर ई कतेक बड़ त्याग हे, ई कइसने अभिषेक हे, बइठ के खाली मोला सुनत रहिना, सिर्फ बइठे रहना, बइठे रहना, बइठे रहना, महिमा दर महिमा, साल दर साल बइठे रहना, बइठे रहना, बइठे रहना। आप ला डेव के तारीफ करेल चाही। मोला सच में यकीन हे कि मोला सच में ओकर बड़ सहारा हे, बड़ सहारा। इही एक कारण हे कि हमर सेवकाई अतका मजबूत अउ अतका शक्तिशाली हे। डेव परमेश्वर के सच्चा, सच्चा सेवक हे। ओह मोला उ सब करे के आजादी देथे, जे परमेश्वर मोर से करवायल चाहत हे। ओह कहिस, "मैं ह तोर ढाल हंव।" ओला अइसे लगथे, मोला सुरक्षित रहना ओकर कर्तव्य हे। फेर लोग मन कुछु अउ कहिथे, "बने, का डेव हमेशा आप संग रहिथे?" मोला सुरता हे, खाली दू घांव अतका बरस मैं ह जे करत आवत हंव, उ मोर संग नइ रिहिस। जिहां जिहां मैं जाथंव, उ मोर संग होथे, हर जगह। एक बात बताओ, आप अपन वैवाहिक संबंध बर बड़ कुछु कर सकथव। एला बने बनाए रखव, अपन मुंह खोलो, कुछु अइसने कहो जे चंगाई लाए। मोला परवाह नहीं, चाहे आपके वैवाहिक स्थिति कतके भी बुरा हाल में काबर नहीं होए, फेर मोला यकीन हे, यदि आप चाहो तो आप एला मुंह द्वारा पलट सकथव। अब आप जानथव, कुछु लोग मन का सोचत हे, "हव बने, मैं ओला उत्साहित करहूं।" अइसे झन करो कि मोला नीचू आके आप ला समझाना पड़े। यदि आप ला लगथे अपन घर में एक ठन आत्मिक दानव हे, तो आप ला अपन घर में सही चीज के शुरुआत करना हे। जे सबले ताकतवर हे, सबले पहिली उही करथे जे सही अउ दीर्घकालिक। भलाई करे में झन थकव, काबर कि यदि आप ह हार नहीं माने हो, तो आए वाले समय में आप फसल काटहू, करत रहो, करत रहो, करत रहो, जब तक कि आप शैतान ला झन थका देव। तो अइसे कतेक महान वचन हे। नीति वचन 15:4, शांति दे वाले बात जीवन वृक्ष हे, फेर उलट फेर के बात ले आत्मा दुखित होथे। आप का कर सकथव, मैं बतावत हव, आप जानथव, मैं उ नइ रहेंव जेला स्वाभाविक रूप ले उत्साहित करे वाले कहे जाए, शायद मोला उत्साहित करे के ज्यादा जरूरत रहिस। अउ फिर मैं हा परमेश्वर ले वादा करूं कि परमेश्वर, आए वाले बरस में मैं लोग मन ला निश्चय करे बर उत्साहित करूं। कि आप कोनो निश्चय बर का कर सकथव? महसूस करे बर इंतजार करे ल बंद करो अउ मन बना लेव, प्रभु ला आशीषित करहूं, जबान ऊपर काबू रखहूं, मैं बने बात कहूं, मैं हा सच्चाई ला अपन मुंह ले बोलहूं। आप करा इच्छा है अउ आपके मुक्त इच्छा आपके सब ले ताकतवर हिस्सा है। परमेश्वर हा आप ला अधिकार दे हवय खुद चुनाव करे के। दाऊद हा कहिस, मैं बीच रात में उठ के धन्यवाद करहूं प्रभु ला। तेकर सेती मैं तय करूं कि मैं उत्साहित करे वाले बनहूं। अब कुछ लोग मन ऐसे हे जेकर करा उत्साहित करे के दान है, ये एक ठन आत्मिक वरदान है, अउ ओला पहचाने में समय नहीं लगथे, मतलब ये ओमे से उलझ सकथे भाई ऐसे। मोर मतलब है, आप ऐसे इंसान करा सिर्फ 3 मिनट रहो तो आप ला ऐसे लगही आप पृथ्वी पर सबले महान चीज हो। आप जानत हो, मोला नहीं लगथे कि मोर करा ई दान है। फिर मैं लोग मन ला उत्साहित करे के निश्चय करे हूँ, परमेश्वर ले यही कहे हूँ कि मैं आप बर प्रतिबद्ध हूँ। यदि आप मोर दिल में डालहूँ तो मैं अपन मुंह ला खोल के एला कहूँ, मोला झन बताओ, परमेश्वर आपके दिल में बने बात नहीं डालथे जे आप लोग मन के बारे में कह सकेन। फिर कतेक घाव हमन चिंता करे लगथन, बने ए बेवकूफ़ी होही भाई, अउ शैतान यही करथे। ओकर बारे में सोचो, जेला आप जानथव, जे आपके एती ओती है, उ कोनो मितान है, अउ जाके परमेश्वर ले कहो कि उ आपके दिल में कुछु डाले, जे ओला तैयार करे कहे बर, भाई, आप दिलचस्पी नहीं दिखावत है, जतका कि मैं चाहत हूँ। कतका ले यकीन है, आप कोनो संबंध ला ठीक कर सकथव, बदलाव ला सकथव, सिर्फ शब्द ले। आप कोनो एक ला घलोक नहीं जानथव, ओकर बारे में कहे बात बर आप करा कुछु भी नहीं है। यदि आप एकर तलाश करो, लोग मन आपकी उम्मीद के अनुसार आए लगही। आगू बात जे हमन ला निश्चित करे ल चाही, अउ मुंह संग उ हे सच बोले के ध्यान रखना। लबारी बोले वाले बड़ मसीह हे। बहुत सारे मसीही हे। इफिसिया 4:15, मया ले सच बोलो। फेर मया में सच्चाई ले चलत होए, सच्चाई ले बोलत होए, सच्चाई ले काम करत होए, सच्चाई ले जीत होए, अउ सब बात मन म ओमे जे मुड़ी है, अर्थात मसीह म बढ़त जाए। बाइबल कहिथो कि सच तोला आजाद करही। बाइबल सच के किताब बाइबल है। परमेश्वर खाली सच बोलथे, ओकर लबारी बोलना असंभव है, जबकि शैतान लबारी के एक ठन ददा है। पवित्र आत्मा सच के आत्मा है, अउ ओकर सेवकाई है हमन सबो के सच म अगुवाई करना अउ हमर मार्गदर्शन करना। नीति वचन 6 खोलो। नीति वचन 6 कहिथे, छह ठन बात हे जेकर से परमेश्वर नफरत करथे, अउ सातवां बात हे ओकर से द्वेष करना। सात में से तीन बात मन के संबंध मुंह ले हे। अब पहली छह में से दू बात हे लबारी बोलना। बाइबल कहिथे, सच ला खरीदव अउ एला झन बेचव, अउ मैं आप ला सच कहिथव, मोर मानना हे। कतेक घांव हमन ला सच बोले म दर्द होथे, कबो-कबो मितान छूट जाथे। लोग मन हमेशा नहीं चाहथे कि आप ओकर से सच कहो। यदि वो आपसे कह भी देवय, त कबो-कबो हमन प्रतिष्ठा गवा बैठथन, कबो-कबो हमन ला गलत समझे जाथे। यदि हमन ला सच के प्रति निष्ठा रहल चाही, कबो-कभी हमन एकर बर त्याग करना पड़थे। मैं आप ला बतावत हौं, शायद मैं एक दो घांव बताए हौं, तेकर सेती बतावत हौं। आप जानथो, हमन सबो के एक ठन बीते हुए जीवन है, जेमे ऐसे बात शामिल है, जेकर बारे में मैं उत्साहित नहीं होथन कि लोग मन एला जानेन। पर मैं बतावत हौं सब कुछ। आप ह मोला कहत हो, कभू नहीं सुने हो, लगभग 40 बरस पहिली के बात है, शायद 45 या 46 बरस पहिले के, काबर कि डेव से मोर बिहाव होके 42 बरस हो गए हे। मोर बिहाव एक जवान इंसान से होए रहिस, जे गिरे हुए चोर रहिस। आखिरकार ओला कैद होइस अउ उ दूसर स्त्री संग गइस। सबो बेकार के चीज ला करिस, जेकर से कोनो के दिल टूट जाए। मैं एक काम करत रहेंव अउ एक शहर छोड़ल चाहत रहेंव। हमर करा धन नइ रहिस अउ कैलिफोर्निया कहूँ अपन नसीब बनाए बर मैं कंपनी में काम करत रहेंव अउ ओह मोला ओकर से कुछ धन चुराए बर कहिस, ताकि हमर करा कैलिफोर्निया जाए बर धन हो जाए। हमन कैलिफोर्निया गेन अउ फेर हमन सेंट लुइस में वापिस आ गेन, जिहाँ पर हमन पायन कि पुलिस ओमन ला खोजत हे, जे ह ए कंपनी ले धन चुराए रहिस। बने काबर कि मैं उही कर्मचारी रहेंव, जे ह उही दिन नौकरी छोड़े रहिस। गोफेगर, उ बड़ बुद्धिमानी नइ रहिस। ओह मोर से सवाल जवाब करिस, अउ मैं आपसे कहत हंव, मोला आसानी ले जेल हो सकत रहिस, पर परमेश्वर के कृपा मोला आश्चर्य होवत हे। ओ मोर परिस्थिति ला समझिस अउ मोर पृष्ठभूमि ला समझिस, अउ तब मैं मया अउ ध्यान पाए बर अतका बेचैन रहेंव, अतका बेचैन कि वास्तव में मैं कुछु भी कर बैठथंव। फिर मैं सोचेंव, बड़ बरस बाद कि डेव मोर बिहाव होइस 70 के दशक में, तब परमेश्वर उस सुरता ला मोर दिमाग में फेर से लाए लगिस। तेकर सेती नहीं कि मैं कुछ सुरता करल चाहत रहेंव, मोर करा लात रहिस। परमेश्वर मोला दिखाए लगिस कि मोला कंपनी ले संपर्क करना है। मोला पता नहीं रहिस कि ये है कि नहीं, फिर पता लगिस कि ये है, अउ ओकर से मिलना रहिस कंपनी के प्रधान ले, अउ मोला ये बताना रहिस कि एक दिन मैं ह धन चुराए रहेंव अउ मोला वापस लौटाना है। मोर बर खतरनाक रहिस, काबर कि मैं ह छोटे से घर में बाइबल सिखाए के शुरुआत करे रहेंव अउ महसूस करेंव कि मोर जीवन में परमेश्वर के बलाहट है। विवाहित हंव, तीन ठन बच्चा है, अउ मैं ह सोचत रहेंव कि हे परमेश्वर, यदि मोला कैद हो गए, मोर मतलब मोला पता नहीं रहिस कि का होए वाले है। फिर मैं परमेश्वर के आत्मा मोर में तीव्रता ले काम करत रहिस अउ मैं जान गेंव कि मोला ये करना है। अउ मैं ये नहीं कहत हंव आप ला का करेल चाहिए। यदि बीते समय में आप संग कुछु ऐसे होए होही, तो कृपया पवित्र आत्मा के अगुवाई में चलो। फिर मैं ये जरूर कहूँ, यदि आप ह कुछु गलत करे हो, परमेश्वर ला कहत हे कि जाके सही करो, आप ला ऐसे करना है, खुद ला नुकसान नहीं पहुंचाओ, जाके साहस ले कहो। काबर कि परमेश्वर लबर्रा मन ला बढ़ावा नहीं देथे। मोला सच के महिला बनेल होही अउ मोला त्याग करके या परेशानी उठा के सच बोले के इच्छा करेल होही। बाइबल कहिथे, खुद के दिल ले कसम खा अउ झन बदलो। बने मैं जाके बैठ गेंव अउ ये बड़ मुश्किल रहिस मोर बर, अउ कि लोग मन मसीही नहीं रहिस। अउ मैं ह कहेंव, आप ला सुरता है, अतका बरस पहिली कुछ धन चोरी हो गिस हव कंपनी ले, मोला सुरता है। मैं ह कहेंव कि हव, मैं ह चुराए रहेंव। तेकर सेती मैं लौटायल चाहत हंव। मैं ह कहेंव, अब मैं एक ठन मसीही हंव, जीवन समर्पित करे हंव सेवकाई बर, अउ मैं जानथंव एकर पहिली कि मैं आगू बढ़ंव, मोला सही करना है। तो आज मैं एला आप संग बांटेल चाहत हंव। मैं सोचथंव, कतेक घांव हमन सफल लोग मन ला देखथन अउ हमन सोचथन कि ओ काश, काश मोर करा ओ होथे, काश ओ कंपनी होथे, काश सेवकाई होथे। हमन ला अपेक्षा नहीं मिलथे। चलो भी, मैं कहेंव, हमन ला अपेक्षा नहीं मिलथे। खाली परमेश्वर जानथे ओ बात मन ला, जे पाछू 32 बरस मन म मोर अउ परमेश्वर के बीच म होए हे, अउ ई बात मोर बर बड़ कठिन रहिस। फिर यदि मैं ह ओमन ला नहीं करे होतेंव, त आज मैं इहाँ नहीं रहिथंव। बलाए होए कतेक हे, पर चुने होए कुछु हे। ऐसे कतेक लोग मन हे, जेकर जीवन में परमेश्वर के बुलावट हे, फिर वो लोग मन नहीं करथे, जे परमेश्वर करे बर कहिथे। फिर मुंह ले घलोक मैं आशा करथंव, प्रार्थना करथंव कि लोग मन आज परमेश्वर ला सुने, अउ मैं आशा करथंव आज ऐसे कोनो नहीं होए, जेमे जिद्दीपन के आत्मा होए। अउ आप खाली सोचो कि बने मैं एला नहीं मानथंव, मैं उही कहूँ जे मैं कहेल चाहूँ, त ठीक है, पहाड़ के चारों तरफ फेर एक ठन चक्कर काटो, जब मैं आगू घांव उहाँ आहूँ। काबर कि आप अपन घोषणा मन ले ज्यादा ऊपर नहीं उठ सकथो। यीशु घोषणा मन के महायाजक है, हमन ला उही कहेल होही जे ऊ चाहत ही, यदि हमन चाहेन कि हमर करा उही होए जे ऊ चाहत हे। अब मैं जान गेंव कि ऊ समय बने होतिस जे सच के बारे म होतिस, काबर कि मैं जानथों कि आप मन में से कतेक झन अभी सोचथे, "ओ, ये तो मोला का कहथे, एकर का मतलब है?" आय कर में बेईमानी झन करो, अपन ऑफिस की चीज ला झन चुराओ। आप ला जरूरत नो हे कंपनी के पेपर क्लिप्स अउ रबर बैंड के घर ले जाए के, नोट्स पैड के अउ बॉल पॉइंट पेन के। अब सब बेवकूफ़ी के कोनो बहाना झन बनाव भई, बने प्रभु आशीषित करे, मोला वेतन नहीं देथे, लबारी झन बोलो। यूहन्ना 4 में बाइबल कहिथे, परमेश्वर उ आराधक मन ला खोजत हे, जे आत्मा अउ सच्चाई ले ओकर आराधना करय। का आप सच के प्रति निष्ठावान रहू? सच खरीदो, एला झन बेचो। एमे बने रहो, चाहे आप ला कतेक भी कीमत चुकाए पड़े। पांचवा क्रमांक ऊपर है, परमेश्वर के वचन कहो। एकर बारे में आज हमन बड़कन बात करेन, अउ एकर ऊपर बड़कन बात है, जेला मैं सिखा सकथौं, पर समय के कमी। पर यिर्मयाह 23:28 कहिथे, "जेकर करा मोर वचन है, वो एला विश्वासपूर्वक कहे, काबर कि हथौड़ा के जैसे है, जे कड़े से कड़े चट्टान ला टुकड़ा टुकड़ा कर डालही।" मोला ये बने लगथे। अपन समस्या मन ला परमेश्वर के वचन ले मारत रहो। मैं ह कहूँ, अपन परेशानी मन ला परमेश्वर के वचन ले मारत रहो। अब जानथो कइसने हे? कभो कभो आप कोनो चीज ला मारथो अउ मारथो, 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 अचानक ले वो टूट जाथे, फूट जाथे। हमन ला करत रहिना, करत रहिना, करत रहिना, जब तक कि जीत ना मिल जाए। यहेजकेल में परमेश्वर नबी ले कहिस, जे मौत के तराई म सूखी हड्डी मन ला अउ देखत रिहिस, इंसान के लइका का जीवित हो सकथे? अब आप सोचत हो, मोर जीवन मरे होए हड्डी मन के एक ठन गठरी बन गे हे। का ये पुनर्जीवित हो सकथे? का परमेश्वर आपके जीवन में कुछ कर सकथे? नबी ह कहिस, "हे परमेश्वर, खाली ते ही जानथस।" अउ परमेश्वर ओकर से कहिस, अउ ओह अइसे कहिस, "ए हड्डी मन ऊपर भविष्यवाणी करव अउ कहव, हे सूखी हड्डी मन, परमेश्वर के वचन ला सुनव।" बने होही, आप अपन घर के कुछ चीज मन ऊपर भविष्यवाणी करव। आपके मुंह में सामर्थ है, आपके जीवन ऊपर कोनो दूसर के उतरना सामर्थ नो है, जतका कि आपके कुछु अधिकार लेवा, परमेश्वर के वचन ला बोले शुरू करो, एला विश्वासपूर्वक कहो। का कड़े से कड़े चट्टान ला टुकड़ा टुकड़ा कर दिही। क्रमांक 6, ज्यादा बात झन करो, शांत रहो। नीति वचन 10:19 कहिथे, हमन खाली कुछ वचन ला देखबो। नीति वचन 10:19, 3 या 4 घंटा तक मुंह ले बोले के पहिली खाली खुद ले पूछ लो कि आप ला कतेक बोले के जरूरत है। आप ला आश्चर्य होही जब आप परमेश्वर ले सुनहू कि आप ला शांत रहिना है। जिहाँ बड़कन बात होथे, उहाँ अपराध घलोक होथे। फेर जे अपन मुंह ला बंद रखथे, उ बुद्धि ले काम करथे, अउ उ एक ठन बड़े प्रबंधक है। नीति वचन 17:27 लेके 28। जे संभाल के बोलथे, उही ज्ञानी ठहरथे, अउ जेकर आत्मा शांत रहिथे, उही समझे वाले पुरुष ठहरथे। मूढ़ घलोक जब चुप रहिथे, तब बुद्धिमान गिने जाथे, अउ जे अपन मुंह बंद रखथे, उ समझे वाले गिना जाथे। मैं ह काली कहे रहे हूँ कि हमर म सात छेद है, दू आँख, दू कान, दू नाक, अउ एक ठन मुंह। सुने म तेज बनो, कहे म धीमा, नाराज होए म धीमा। अब खड़े हो जाओ, आपके जीवन ला आशीषित करहूँ। ठीक है, दादा यीशु के नाव म मैं आप ला धन्यवाद देत हूँ कि आप हमन ला एक दूसर ला आशीषित करे के सामर्थ दे हो। ए श्रेणी ऊपर अधिकार लेवत हो, जे इमारत में कोनो इंसान के विरुद्ध है या जे ई शिक्षा ला सुनथे। मैं ओ श्राप मन के शक्ति ला तोड़त हूँ, सबो नकारात्मक शब्द के शक्ति ला तोड़त हूँ। अउ मैं कहत हूँ कि आज ले ओमे कोनो शक्ति नहीं रही। आपके नाव के कारण मैं ई लोग मन ला आशीषित करथों। मैं कहथों कि आशीषित है भीतरी आत समय, अउ आशीषित है बाहिर जात समय। ई आशीषित है, एकर घर आशीषित है, एकर बच्चा आशीषित है, एमन के पति अउ पत्नी आशीषित है, एकर भुइयां आशीषित है, अऊ मैं ये लोग मन ऊपर ये कहे जावत हंव, जे आप ह हारून ला कहे बर कहे रहेव। अऊ मैं विश्वास करथंव कि एकर बर जीवन परिवर्तित करे वाले होही। परमेश्वर ला आशीष देवव, आपके रक्षा करव, आपके देखभाल करव। परमेश्वर अपन मुख आप ऊपर चमकावत हे, आप ला प्रकाशमान करय, अऊ आप ऊपर कृपा करय, दया अऊ कृपा करय। आप जिहां भी जाव, परमेश्वर के कृपा दृष्टि आप ऊपर बने रहय। परमेश्वर अपन स्वीकृति अऊ अपन मुख के मुस्कुराहट आप ऊपर करय, अऊ वो आप ला शांति देवय, यीशु के नांव म। यीशु के नांव म आप आशीषित हव। आमीन। ठीक है। बने, हमन परमेश्वर एक ठन अद्भुत परमेश्वर हे। हमन अपन जीवन में अउ भी ज्यादा सफल होबो, यदि हमन ई बात ऊपर ध्यान देवो कि हमन ला का करेल चाही अउ का कहेल चाही। बजाय एकर कि हमन ला का नइ करेल चाही, त निश्चित कर लेव कि अपन दिल ला अउ मुहूं ला उ बात ले भर दो, जे परमेश्वर आपके परिस्थिति अउ आपके बारे म कहिथे, अउ उ बात मन में से जे आप ला दूसर के बारे म कहेल चाही। अउ जब आप अइसने करहू, त आप देखहू कि आपके जीवन पूरा डहार ला बदल जाही। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।